وعلى آله وأصحابه وأزواجه وآل بيته أجمعين. يا رب صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم. هو الحبيب الذي ترجى شفاعة لكل غول من الأغوال مقتحم. اللهم صل على سيدنا ومولانا محمد صلاة تنجينا بها من جميع الأهوال والآفات، وتقضي لنا بها جميع الحاجات، وتطهرنا بها من جميع السيئات، وترفعنا بها عندك أعلى الدرجات، وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات. إنك على كل شيء قدير. قرب موسى أو رغي، قرب محمد أو رغي، طور سيناء أو رغي، عرش معلى أو رغي، خود جانا اور گئے خدا کا بلانا اور ہے، حسن یوسف اور گئے حسن محمد اور ہے، ابن یعقوب اور گئے ابن عبداللہ اور ہے۔ چوبی رجب المرجب جی رات 1444 ہجری 15 فروری سن 2023 خمیس جی رات کمبر شہر جی ڈی سی آفیس جی برسا جامع مسجد ایمان مدرسہ باب الاسلام جن جی بنیاد رکھن وارا ہر دل عزیز نوجوانن جی دلین جی دھڑکن حضرت مولانا سائیں محمد عزیر گل جاگیرانی صاحب دامت برکاتہم العالیہ جن جی محنت سان ہن محلے جی اللہ تعالیٰ ان زمین کی قبول فرمایو جو ان محلے میں ہیڈی وڈی جامع مسجد اللہ تعالیٰ ان انسان ان مانو جی کہ بھی اجر عظیم عطا فرمائے جائیں ہیڈو پلاٹ مسجد شریف لائے وقف کیو
सही मोहम्मद उज़ैर गुल साहब जो इखलास हुयो जो थोड़े अरसे में मस्जिद जो बुनियाद छत ऐं साईं जी इरादा ॿिया आहिनि इंशाअल्लाह वरी नए सिर तमामु हिकिड़ी वॾी जामे मस्जिद ठहंदी बहितरीन जे भरिसां मदरसो ठहंदो संदुआ था कयूं त अल्लाह तबारक व तआला साईं मोहम्मद उज़ैर गुल साहब जे इन इखलास के इन शौक़ के इन मेहनत के अल्लाह क़बूल मक़बूल मंज़ूर फरमाए। मेराज जो महीनो आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अल्लाह तबारक व तआला इन महीने में मेराज करे। इन महीने में 3 वाक़या थे। एक इन महीने की 13 तारीख ते सैयदना अली मुर्तज़ा शेर खुदा रज़ी अल्लाह तआला अन्हु जी विलादत। इन महीने की 22 तारीख ते कातिबुल वही अमीरुल मोमिनीन सैयदना अमीर मुआविया रज़ी अल्लाह तआला अन्हु जी वफ़ात जेको मदीने जे मीर जो सौट भी हुयो मदीने जे मीर जो सालो भी हुयो कुरान लिखण वारो हो अल्लाहुम्मा जअलु हादिया महदिया जा लफ्ज़ उन जे लाइ आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा 27 तारीख ते आका सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि वसल्लम सब चो सल्लल्लाहु। दोस्तों तव्हां खे अर्ज़ कयां मां अर्ज़ कंदो आहियां हर जाइ ते जॾहिं बि मुंहिंजे मिठड़े मोहम्मद अरबी सदको वञासि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नालो ॿुधो त पोइ दुरूद शरीफ़ पढ़ो। हिकु दफ़ो दुरूद शरीफ़ पढ़ण सां अल्लाह 10 दफ़ा रहमत वसाईंदो आहे 10 दर्जा बुलंद कंदो आहे ऐं अल्लाह ताला उन नामे अमाल में 10 नेकियूं लिखाईंदो। दुरूद बरकत, दुरूद रहमत, दुरूद दर्दन जी दवाई, दुरूद मर्ज़न खां शिफाई। दुरूद शरीफ पढ़ण जे करे सदको वञासि मिठड़े मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शफाअत भी नसीब थींदी ऐं सदको वञासि मिठड़े मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो क़यामत जे ॾियारे पाड़ो भी नसीब थींदो। इन जे करे दुरूद ज़रूरी आहे वॾो न त नंढो सल्लल्लाहु अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह रहमत वसाए। साईं जन खे अल्लाह ताला मेराज कराए। मेराज हर नबी के फर्श ते थियो। आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के भी अल्लाह पाक फर्श ते कराए पियो सके मक्के में जिते तुंहिंजी दिल चाहे रब कादिर आहे पर अल्लाह ताला नबी अलैहिस्सलातु वस्सलाम के 7 आसमान का मथे घुराए अर्श का मथे घुराए सिदरतुल मुंतहा ते वरी रफ़ मोकिली सफ़ा मथे चोट ते घुराए रब तबारक व तआला दुनिया वारनि खे ॾेखारियो त जीअं ज़मीन खां आसमान मथे आहे काइनात वारो ईअं मुंहिंजो मिठो मोहम्मद सभिनी खां शान में मथे ॿियो मथे चोट ते घुराए मथे छो त अल्लाह रब्बुल आलमीन सदको वञासि मिठो मोहम्मद रहमतन लिल आलमीन। कहीं भी जिले में को ऑफिसर ईंदो आहे त हुनखे जिले जी विजिट कराईंदा आहिनि। अॻे में त बाबा हे तुंहिंजो ज़िलो आहे एसपी अचे डीसी अचे तालके जो अचे उनखे सॼो ज़िलो घुमाईंदा सही तव्हांजे ज़िले जी हद अथव पंहिंजी घुमी वञो सॼो ज़िलो इन जा तव्हां ऑफिसर आहियो। ज़िले जो अमीर हुजे तो उन सॼे ज़िले जो उनखे दौरो करणो पवंदो आहे त काथे काथे मुंहिंजी हद आहे ओॾे वेंदा। चूंकि
आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नुबुवत जी हद ज़मीन खां वठी आसमान ताईं, ओलह खां वठी ओभर ताईं, उत्तर खां वठी ॾखण ताईं, इहो सॼो जहान मुंहिंजे मिठे मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नुबुवत जी हद ई अल्लाह से मथे घुराए चोट ते विहारे पोइ सॼी दुनिया खे ज़ूम कयो, ज़ूम वेझो वेझो करे अल्लाह साईं पंहिंजे महबूब खे ॾेखारियो त मुंहिंजा महबूब ही मुंहिंजी काइनात ही आहे, इन सॼी काइनात जो मां अल्लाह रब्बुल आलमीन आहे, मोहम्मद हिन जे लाइ तूं रहमत लिल आलमीन आहे, जिते मुंहिंजी खुदाई आहे मोहम्मद उते तुंहिंजी मुस्तफ़ाई। मके खां हलिया सवारी जन्नत मां आई, आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे माण्हू ॿिया घुराईंदा आहिनि, असांखे ताक़त न आहे जो नबी साईं खे घुराए सघूं। नबी साईं वॾी शइ आहे, जेतिरो दुनिया जे अंदरि माण्हू जेतिरो वॾो हूंदो आहे उनजो इंतज़ाम बि ओतिरो वॾो कबो। साईं मोहम्मद हुसैन गुल साहब तहफ़ुज़े ख़त्म नुबुवत जो जलसो पियो कराए 20 फरवरी ते ग्राउंड क्रिकेट ग्राउंड कंबर में, हिते वॾा आलम था अचनि, मरकज़ी वॾा पाकिस्तान, सॼे पाकिस्तान जो जमीयत उलमा इस्लाम जो सेक्रेटरी जनरल पियो अचे, मौलाना अताउर रहमान पियो अचे, कायदे सिंध पिया अचनि, मौलाना हफीज़ुर रहमान पियो अचे, वॾा वॾा आलिम। जेतिरो वॾो हूंदो आहे न उनजो इंतज़ाम बि ओॾो वॾो कबो आहे। तव्हां ॾिसो आहे त ग्राउंड जो जलसो केॾो थींदो आहे, इंतज़ाम वॾा न। चूंकि सॼी काइनात में वॾो अफ़ज़ल इंसान, अफ़ज़ल बशर, सभिनी खां मथे शान ऐं मान वारो जे वॾे में वॾो इंसान आहे त सदको वञासि मिठो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हाणे एॾे वॾे माण्हूअ खे घुराइण जे लाइ असांजी त भेणी न आहे, के मुल्ला मोराणे खे ताक़त ई न आहे, एॾे वॾे इंसान खे पाण वटि घुराइण इहा अल्लाह जी ताक़त आहे। छो त अल्लाह घुराएसि पियो त अॻ में जन्नत खे सींगारे पियो, जहन्नम जा दरवाज़ा बंदि पियो कराए, उन खां बाद 70,000 मलाइका नूरानी जन्नत मां सवारी काहे, सदको वञासि मिठे मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरवाज़े ते आया, बा अदब साईं खे निंड मां उथारियऊं, वुज़ू कराए सवारीअ ते विहारे, अॻ में जिबरील नौकर, हेॾो बि मलाइक, हेॾो बि मलाइक, पोयों भी मलाइक, जंज भी नूरानी, लगाम भी नूरानी, संज भी नूरानी, बुराक भी नूरानी, गुलाम भी नूरानी, पर जेको घोट वेठो हो न जंहिंखे वठण आया, इहो इन नूरानी नूरन नारिन आबिन खाकिन अर्शिन फर्शिन 1.25 लाख नबियन जो पगदार आहे, पूरी इंसानियत जो सरदार आहे। इहा जंज हले ऐं सवारी एॾी तेज़ हुई, एॾी तेज़, जाते नजर थी पेस उते पहिरियों कदम थी रखी, माना हवाई जहाज को चढ़ी वई, जहाज जी ताक़त। माण्हुनि जो अकुल हैरान आहे त नबी साईं हितां वया मेराज ते 7 आसमान, मके खां मदीने ताईं 450 किलोमीटर, वरी आया तूर सीना जबल, वरी आया बैतुल लहम, वरी आया सदको वञान बैतुल मुक़द्दस जेको इसराइल मुल्क में आहे, वरी ज़मीन खां आसमान ताईं, ज़मीन खां आसमान ताईं घणो पंधु आहे। आलमन खां ॿुधंदा हो त ज़मीन खां आसमान ताईं माण्हू पैदल वञे त 500 साल लॻंदा। घणा बाबा आसमान घणा? 7 7 5 35 7 5 माना 3,500 साल जॾहिं माण्हू पैदल वञे तॾहिं 7 आसमान ते पुॼे। 3,500 साल, वरी अर्श, वरी सिदरतुल मुंतहा। जिब्रील जवाब ॾेई बीह रहियो त साईं असांजी भेणी न अथई, तूं ॼाण तुंहिंजो अलाह ॼाणे। पोइ मथे साईं रफ रफ ते विया, पोइ मथे ईअं न आहे त बसि अर्श खां पोइ अलाह जो पोइ कुर्सी आहे, न, हिते विच में वॾा खाल आहिनि, बाहि जो खाल, थध जो खाल, रुगो बर्फ़बारी, हवा, दूहों,
इन्हनि मां नबी साईं खे क्रॉस करे अञा बि मथे वञणो हो सफ़ा चोट ते जाते अल्लाह जी कुर्सी आहे, जाते अर्रहमान अलल अर्श इस्तवा, अल्लाह मथे आहे, हिते बि आहे रब जी कुर्सी मथे आहे। एॾो वञी सुभान, सुभान जी माना छा आहे? ॻाल्हायो। पाक, सुभान जी माना पाक आहे, सभिनी खे ख़बर आहे, पर सुभान हुनखे चइबो आहे जाते इंसाननि जो अकुल दंग थी वञे, इंसान जो अकुल पूरो थी वञे, उतां ॿी का शइ नज़र अचे त इनखे चइबो आहे सुभान। छो त सिदरतुल मुंतहा खां मथे अकुल दंग थी वियो त आसमाननि ताईं नबी साईं त वियो, अर्श ताईं त वियो, सिदरतुल मुंतहा ते वियो, हाणे रफ़ रफ़ ते मथे पिया वञनि, हलंदा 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 वञी रब साईं सां मिलिया। ऐं इहो अकुल नथो सम्झ में ॻाल्हि अचे त इहो कीअं थियो। नबी अलैहिस्सलाम अल्लाह जो दीदार करे मोटी आया हिकु राति में, हिकु राति में। हितो 450 किलोमीटर कराची, सॼी राति लॻंदी आहे न, चलो मके खां मदीने ते, पर साईं जन मेराज करे जो मोटी आया त राति अञा हले पई, जाते वुज़ू कयो हूं अची ॾिसंदा पाणी बि हले पियो, जंहिं दरवाज़े खां क्रॉस कयूं त कड़ो बि लुॾे पियो, वरी आया पंहिंजे बिस्तरे ते त सदको वञासि ॾिठे मुहम्मद जो बिस्तरो बि गरम पियो। मथे जो वया त हाणे अकुल खुटी वियो, हैरान थी वियो, इनखे मथे चोट ते वियो आहे। हिते हाणे ईअं चवंदा ते सुभान, इहा ज़ात पाक अल्लाह जी आहे जो मुहम्मद खे अर्शन खां बि मथे घुराए पंहिंजे साम्हूं विहारे दीदार करे। सुभान अल्लज़ी असरा, पाक हुआ ज़ात जंहिं सैर करायो असरा लैलम मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा, बैतुल्लाह खां बैतुल मुक़द्दस ताईं, इहो नबी साईं जो सैर आहे, सैर करायो। ऐं मेराज जो अञा मथे आहे, उरूज, मेराज चइबो आहे उरूज खे, मथे आहे, ही सैर आहे। अल्लाह तो फरमाए असां उहे सोने मोहम्मद खे शयूं ॾेखारियूंसीं जेके ॾिठल न लिनुरियम मिन आयात, असां पंहिंजी निशानियूं ॾेखारियूंसीं नबीअ खे। आया हलंदे हलंदे हिकु जाइ ते जिबरील चयो साईं हिते लहो नमाज़ पढ़ो, संजय नमाज़ पढ़ी। हाणे आका खां तो गुलाम सुवाल करे साईं सदको वञाए तव्हां नमाज़ काथे पढ़ी? साईं असांखे ख़बर न आहे यार, असां त अॻियां आया ई न आहियूं। हज़रत जिब्राइल चयो साईं ही थी यसरफ, ही शहर यसरफ जो थई साईं, कहते तव्हां नमाज़ पढ़ी ऐं तव्हां जल्दी इन शहर में हिजरत करे ईंदव। साईं सदको वञासीं, साल खां पोइ काफ़र दुश्मन थी पिया, अॻे त चवंदा चरियो, अॻे त चवंदा शाइर आहे, अॻे त चवंदा मजनून आहे, अॻे त चवंदा हा नऊज़ बिल्लाह हे पंहिंजो हथ सां ठाहे थो सुबुह जो ॿुधाए थो। अॼु नबी साईं खे क़त्ल जे लाइ तलवारां खणी आया, ॿाहिरों बीठा, अल्लाह फरमाए मुंहिंजा जानी हाणे तुंहिंजे जान जा दुश्मन थी विया अथई, बेक़दरान, हाणे मको छॾ, बसि भलाई में बीठा अथई चौधारी। साईं मां कीअं वञा, साईं मां कीअं वञा? अल्लाह यासिमो का मिन नास, मुंहिंजा जानी तुंहिंजी जान जी हिफ़ाज़त जो ज़िम्मो त मां खयो आहे, मां आहियां न, तू वञ न हलीअ खे बिस्तरे ते सुमार, वारी मां मुठ भर वमा रमाई त इस रमाई त, हाणे न त चुटान मां पाण थो न। साईं वारी मां मुठ भरे वजअलना मिन बैन ऐदीहिम सद्दन व मिन ख़ल्फिहिम सद्दन वग़शयनाहुम, ठका जो कढायूं, अंधा थी विया। मुरकंदो मुरकंदो सैयदना अबू बकर सिद्दीक़ जे दरवाज़े ते पहुची, हो राजो भरो जीव जीव कंदो निकिरी आयो। जागी पियो छा? चई साईं हा, निंड न ईंदी थी? साईं ईंदी आहे, पुछो पियो जागी। साईं तव्हां न चयो त कॾहिं न कॾहिं असांखां मको छॾाईंदा, उन राति खां वठी मां रात जो निंड न कंदो आहियां, मुंहिंजी नज़र दर में हूंदी आहे, मथां आका जो हुकुम थी वञे ऐं ग़ुलाम सुतो पियो हुजे, पाण पर में उहा राति त अची वई अचे न, मुंहिंजा त ट्रपड़ ई ॿधा पिया, बिस्तरो ॿधो पियो आहे साईं। साईं हल हलिया, हलंदे हलंदे चई अबू बकर जी मुंहिंजा साईं यार सवारी हुजे हा ॾाढो भलो थी पई हा, हे ॾिसंदो असां बंदि नथा करे सघूं जबलनि जो, छो त सदको वञा जा पेर मुबारक एॾा नरम हा, साह बि था चवनि नबी साईं खे हथ मिलाईंदा हुआसीं त असांखे ईअं महसूस थींदो पट ऐं पशम ऐं रेशम में हथ विधो, हथ नरम, चपड़ा नरम,
लब लाल गुलाबी, गल मुबारक सोहना, नेण घाटा का अन्नमा लुअलुअल मकनून। नबी से दंद मुबारक जी सोहनी कतार, एड़ी सोहनी कतार। नबी से टाक ॾेई न खिलिया, जे खिलंदा हा त सरो मुरकंदा हा, पर वात मुबारक ते चादर ॾींदा, चादर ॾींदा, टाक न खिलिया कॾहिं। सोहना अहदबुल आइन, हसनुल फम, हसनुल लेहिया, तामुल उज़नैन, अहसनुन नास लौना। सोनन अखियुनि मुबारकनि वारो, सोनन कननि मुबारकनि वारो, सोनन चपड़नि मुबारकनि वारो, सोने नक मुबारक वारो, सोनी दाढ़ी मुबारक वारो। सभिनी खां वधीक सोहणो आहे त मिठो मुहम्मद सदको वञा सल्लल्लाहु। हाणे नरम अबू बकर कुलनि ते खणी पुॼाए, गार मिटनातन खां बाद अॻिते हलिया, रस्ते में सबर कंदे कंदे हाणे जॾहिं यसरब में पिया अचनि त यसरब वारनि छा कयो त महिमान अचे थो, असां सुम्हंदासीं, पाण ईंदो दर खड़काईंदो। उन नबी साईं ॾिठो कोन हो, कुझु माण्हू मके आया हा, कलमो पढ़ी विया, वरी उते दीन जी दावत ॾिनो, सभु त कोन आया हा न, पर उन्हनि पंहिंजनि बच्चनि जे दिलि में मिठे मुहम्मद जो प्यार भरे छॾियो, हुज़ूर जी तारीफ़ कंदा। हाणे जॾहिं ख़बर पई त मके वारनि हुज़ूर खे कढियो आहे त रोज़ बीही करे ये खज जे चोट ते चढ़ी करे परे खां ॾिसंदा, अचे थो हेॾो थो अचे, हेॾो मके पासे ॾे मुंहुं करे हीअं अचे पियो, वरी अॼु न आयो। हिकिड़ो साहब इहो ज़ाल खे चई घर खे ॿुहारी ॾे, मुहम्मद अचे थो, असांजो महिमान थींदो। हर कंहिंजी इहा तमन्ना। हाओ बेरी हिकिड़ी परे खां ॾिठऊं त वाह, परे खां हिकिड़ो माण्हू मुंहिंजे हथ में ॾाचीअ जी मार आहे, ॾाची ते हिकिड़ो वेठो आहे शहज़ादो, हीअ ॾाची अचे थी, कॾहिं कॾहिं झुड़ारे मां नबी साईं जो चेहरो हीअं ज़ाहिर पियो थिए, पर लॻे ईअं पुॼे झुड़ मां चंड निकिरी वरी झुड़ में वेंदो आहे, जॾहिं निकिरंदो आहे त केॾो मज़ो कंदो आहे। मोहम्मद मुस्तफ़ा खे ॾिसी करे पोइ मथे चोटियुनि ते वार बीही करे उन्हनि ॾिठो हो, हे हिते ॾिसनि नथा, चवनि था उठो उठो नबी आ गया, बेठो बेठो गया, ॾिठो कोन अथऊं, पर मदीने वारनि ॾिठो हो। पोइ ॾिसी करे चवनि पिया त आ गया, आ गया, आ गया, आ गया, जिसका इंतजार था वो आ गया। भजंदा पिया वजन, तलाल बद्रो अलैना मिन सनयातिल वदाई, वजब शुक्र अलैना मा दआ लिल्लाहि दाई। भजंदा वजन पियो, विदा जे घाटनि मां चोॾीअ जो चंड ज़ाहिर थियो, रब जो शुक्रानो कयो, हिकु बि अल्लाह जो थोरो लाए न सघंदासीं। अल्लाह अल्लाह कबर जा मुस्लमानो, नंढियूं छोकिरियूं मदीने जो बनी नजार कबीलो, हुन जूं नंढियूं छोकिरियूं हिक ॿिए खे पियूं चवनि रांदि छॾे ॾियो, हलो अॼु रांदि जा ख़्याल छॾियो, अॼु उहो साईं पियो अचे जंहिंजी अम्मा ॻाल्हि कंदी, जंहिंजो बाबो बयान कंदो। अल्लाह अल्लाह छा पियूं चवनि, रोड ॿियूं बि वञनि, मुंडरा मुंडरनि में ॾेई करे ख़ुशीअ में पियूं चवनि, नहनु मिन बनी नजारी या हब्बस मोहम्मद मिन जारी, असीं बनी नजार जूं छोकिरियूं आहियूं, असांजा अहिड़ा भाग भला थिया जो असांजे पाड़े में मिठो मोहम्मद अची वियो आहे। डोड़ंदा डोड़ंदा वाह मदीने वारो तव्हांजी मोहब्बत नबी साईं सां सदको वञा। भॼंदा पिया हलिया, साईं असां ॾे, साईं असां ॾे पहुचे सर, पाण फरमायूं यार तव्हां घणा मां अकेलो छॾियूं था हिनखे। अबू बकर जी मुंहिंजा साईं इहा ॾाचीअ जी महार इन जे कंध ते रखी, तव्हां छॾे ॾियोसि, हली जंहिंजे दर ते वेहंदी असां उन जा महिमान। मदीने जे गलियुनि मां घुमंदी घुमंदी अची अबू अयूब अंसारी दर ते वेठी आहे। अबू अयूब अंसारी केरु आहे? साहबी। हिकिड़े बादशाह मदीने जे मथां हमलो कयो कंहिं ज़माने घणो, पोइ पंहिंजे किताबनि में पढ़ई त अल्लाह जो आख़िरी नबी रसूल मोहम्मद मुस्तफ़ा मको छॾे हिजरत करे हिन शहर में ईंदो। उन किताब पढ़िया नबी साईं जी तारीफ़, उन बादशाह जाइ ठाराई, बंगलो ठारायो, घर ठारायो, हे
हेठ मथे घर ठाए करे अबू अयूब अंसारी जे ॾाॾंग खे ॾिनई हे चाबियूं वठो मां तव्हां खे ॾेयूं थो वञा ग़ालिबन आख़िरी नबी मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ ख़त बि लिखी ॾिनई चई उहो रसूल जॾहिं मको छॾे मदीने अचे चाबी ॾिजोसि साईं फलाणो माण्हू मुहम्मद तुंहिंजे लाइ घर ठाराए वियो आहे या तारीफ़ अॻियनि किताबनि में लिखियल आहे थोरो गौरव आहे थोरो शारप ऐं ॾिसि बसि थोरी डबले साईं तव्हांजे लाइ घर ठाराए वियो माना ईअं सम्झ तो सदको वञासि ॾिठे मोहम्मद करीम खे अल्लाह ॾाजीअ खे फेराए नबी साईं खे पंहिंजे घर में अची रहायो या नबी साईं अॻियनि किताबनि में तारीफ़ लिखियल आहे सुभान अल्लाह ॾाढा त चओ सुभान अल्लाह जागो ॿुधो अर्ज़ पियो कयां मुंहिंजा मोहतरम दोस्तो भाइरो साईं जी तारीफ़ अॻियनि किताबनि में लिखियल नंढड़ा हुया उमिरि 7 साल ख्वाजा अबू तालिब नबी साईं खे वरितियूं पियो वञे शाम मुल्क वापार जे लाइ मके खां शाम जे रस्ते ते वापारी काफ़िला ईंदा वेंदा उन विच ते हिकिड़ो रागिब हो जंहिंजो नालो बगीरा हो बगीरा इबादत कंदे कंदे 500 साल गुज़री वियसि इबादत कंदो हो तौरात जा वॾा आलिम कॾहिं हलंदे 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 रोज़ निकिरी करे एॾे मके जे पासे ॾे मुंहुं करे बीहंदो हो हिकिड़े ॾींहुं जॾहिं मुंहिंजो साईं काफ़िले में गॾु हुयो ॾिठई त अचे थो काफ़िलो ड्रोड़ंदो वियो काफ़िले वारनि खे चयई काफ़िले वारो ॻाल्हि ॿुधो ईअं अॻिते न छॾींदो मां मुंहिंजी दावत खाई करे पोइ अॻिते वञिजो तरसो मां तव्हांजे लाइ मानी तयारु कयां मानी खाओ उन्हनि चयो त असांखे तो करे तरसायो न आहे ॾिसंदो त आहे तुंहिंजी अॼु भला छो चई बसि अॼु मुंहिंजी दिलि थी चए सभिनी खे ॾियारी मानी तयारु करे चई सही सभु खाइण अचु ठीकु आहे हे जो विया साईं जन सदको वञासि मिठड़े मोहम्मद रबी सभु चओ अले सलाह साईं जन नंढड़ा सभिनी खां तक़रीबन 7 साल ख्वाजा अबू तालिब चयसि पुट ॻाल्हि ॿुधई तूं सभिनी खां नंढड़ो आहे असांजी राहिब कई आहे दावत असां वञूं था दावत खाइण तूं सामान ते वेह असां मानी खाई अचूं तुंहिंजे लाइ बि खणी ईंदासीं ठीकु आहे पाक नबी इमामुल अंबिया खे सामान ते विहारे करे पाण विया दावत खाइण राय बार मैदान ते वणनि जे हेठां तॾड़ा विछाए छॾिया अजी जो वेठा ही जो इबादत खाने मां निकिरी आयो ॾिठई सभु आया हो चई हा हेॾे बि ॾिठई ॾिसी करे चवे थो अबू तालिब सभु न आयो हिकिड़ो शहज़ादो न आयो अल्लाह ख्वाजा अबू तालिब चयसि मुंहिंजो पुटड़ो नंढड़ो सामान ते विहारे आया आहियूंसि अल्लाह रागिब चयो अबू तालिब ॻाल्हि ॿुधो जंहिं शहज़ादे जे करे मां तव्हांजी दावत कई हुनखे त तव्हां न वठी आया आहियो जेसीं ताईं सोनो न ईंदो कंहिंखे मानी जो गिरहो न ॾींदुसि सोने खे त वठी ॾिजो जंहिंजे करे मां हेॾो इंतज़ाम कयो आहे त हुनखे सामान ते विहारे आया ठीकु आहे वठण वयसि जाग नबी साईं नंढड़ा वठण वियसि ॿिया पिया माण्हू हुते चवंदा था वाकई सच थो चए वाकई मोहम्मद ॾाढो सुलझणो आहे ॾाढो सुहिणो आहे हसीन आहे शहज़ादो आहे अखलाक में बि सुहिणो आहे उमिरि नंढी अथसि पर अखलाक बि वॾा तमामु सभु जहिड़ो छोकिरो आहे वठी आयसि हे सभु छांव ते वेठा राय बि वेठो ॾिसे पियो हे छांव ते वेठा हिन उस ई न पासे कचहरीअ जा बि आदाब हूंदा समझी मुंहिंजा मुर्शिद हज़रत साईं ॿेर वारा वॾा साईं नवर अल्लाह मरक़दो असांखे यादि आहे असां नंढड़ा हूंदा हुआसीं
वाइट बात को न कंदासीं तालिबी ज़मानो या उस्ताद हुयासीं पढ़ाईंदासीं अलाई पोइ साईं जन जलसनि ते ईंदा हा न मूंखे त यादि आहे गड़ी यासीन में असां पढ़ाईंदासीं पोइ असां तालिब मोकिलियासीं साईं जन आया गाॾड़ी में हजीब में ग़ालिबन आया पोइ असां पोइ छोकिरा तालिब इज़त वारो अज़मत वारो ॿेर वारो गाॾी बीहारे असांखे शर्म नथो अचे मां क़ुरान खे ख्वार कयो हेॾा नारा ठाणो त इज़त वारो अज़मत वारो ॿेर ऐं सॼन लही ईंदा हा माण्हू हुन सां जेके मिलंदा हा न त ख़ुदा जो कसम आहे जेकॾहिं हे सालार चवंदा परे थियो न साईं जन उनखे दॿाईंदा परे छो था वञनि के जलियो अचनि भली भाकुर पाए जलसे ते असांखे यादि आहे कि दफ़े आया ईअं लही गाॾीअ मां पलाल ते वेही रहिया जिते जाइ मिले उसूल तव्हां बि जॾहिं कंहिं जलसे ते वञो न त माण्हुनि खे लताड़ींदा पहिरें सुबह में न वेंदा कयो जुमे वारे ॾियारे हिकिड़ो मूं वटि जमायती आहे ईंदो 2:30 बजे मां वाइस बस कंदो आहियां ईंदो आहे बस 20 20 पर ईअं सभिनी खे लताड़ींदो हिकिड़े ॾींहुं मां ठाहूकी दॿ मां चयो सभिनी खे लताड़ींदो अचे की हेॾी साहिब पहिरीं सुबह में वॾो सवाबु आहे मुंहिंजो सवाबु आहे पुट आज़ान सां ईंदो आज़ान सां अची वेह न पहिरीं सुबह में हाणे सभिनी खे लताड़े आहियूं लताड़ींदा न कयो औरांगीदा न कयो छो त हर इंसान इज़त वारो कचहरी जो उसूल अथव तंहिंजे करे माण्हू पहिरियां वेही रहे जिते जाइ मिले उते वेही उसूल आहे सदको वञासीं हे माण्हू जो वेठा सभु शाम ते हिकिड़े पासे खां जाइ रहे रही उस पाक नबी इमामुल अंबिया सय्यदुल अंबिया सल्लल्लाहु अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझो साईं आया उस सवारे पासे का वेही रहियो रागे बोले से पयो मुझो साईं जी जो उस जे पासे का वेठो वण फ्री करे सदको वञास मिठे मोहम्मद जे मथां छाव करे बीह रहियो राहिब चवे ॾिसो काफ़िले वारो ॾिसो हेॾे त ॾिसो काफ़िले वारो रोए पियो ॾिसो त माण्हू खे तवजो ई न हो हेॾे ॾिसो वण हेॾे हुयो हाणे हेॾे थियो अथव मानी काराए मुंहिंजे नबी साईं जे भरिसां अची वेठो सदको साईं खे चई ख्वाजा अबू तालिब खे चई हे नंढड़ो छा थी तुंहिंजो चई पुट ख्वाजा अबू तालिब के चईना हे त तुंहिंजो पुट न आहे किताब त ईअं था लिखनि अपन ॾाॾनि खां पिया पढ़ंदा अचो हिन शहज़ादो हुन टई बिन जो बाबो वफ़ात में हुजणु घुर्जे जॾहिं हे अम्मा जे पेट में शान महीननि जो हुयो ऐं ॿिए नंबर में हिन दौर में हिन जी अम्मा वफ़ात हुजणु घुर्जे अल्लाह अल्लाह ख्वाजा अबू तालिब चयो हुन आलिम चयोसि ख्वाजा अबू तालिब तुझो नालो चाहे चई अबू तालिब लक़ब हुयुसि नालो अब्दुल उज़्ज़ा चई भला दे ख़बर तुझो नालो चाहे चई अब्दुल शम्स भला दे ख़बर हिन जो तू बाबो नथो थी सघे छो चई अपन ॾाॾनि खां पिया पढ़ंदा अचो हिन जे बाबे जो नालो अब्दुल्ला हुजणु घुर्जे अम्मा जो नालो आमिना हुजणु घुर्जे हुन जो तू सच ख्वाजा अबू तालिब सच तू सही है उनके चई तू सही है वाकई जो बाबो अगे पेट में होयो न हे मुझो भाटो पांजी अमर जे पेट में हो जने जो बाबो व्यापार ते वयो हो और रस्ते में व्यापार में मोटर दे वफात करे वियो तू सच तो आई हिन जी अम्मा हाने ताजो पहुंची जी ख्वाजा अबू तालिब साईं के चई ला जे मुके साईं थोड़ो कमीस मुबारक त मथे कर सोना शहजादा उन राहिब तौरात जे आलिम सदको वञास मिठी मोहम्मद जी पुठी मुबारक ता कमीस परे करे ख्वाजा अबू तालिब के हे त ॾिस सदको वञास मुंहिंजो मिठो मोहम्मद निशाननि वारो नबी निशान अल्लाह निशान लिखी छॾियस निशाननि वारो नबी तो असांजो ये बिनी कुल मुबारक जे विच ते ओ ये सोहणे सूफ जी शक्ल में मोहरे नबुवत लॻल जंहिंते लिखियल हो मुहम्मदुर रसूलुल्लाह उन रागे नबी साईं जे मोहरे नबुवत में चुमी ॾेई रोई वेठो चई अबू तालिब ॻाल्हि ॿुध हेॾे न वञ शाम जा माण्हू हिनखे सुञाणी ॾेई
वॾा ज़ालिमन के क़त्ल करे छॾी ॾई न वठी वञेसि अबू तालिब की अल्लाह जो आखिरी रसूल मुहम्मद रसूलुल्लाह तई निशानन वारो नबी ख्वाजा अबू तालिब चयोसि तो कीअं सुञातुसि चई त भंडारनि खां किताब में तारीफ़ पढ़ंदो पियो अचां 500 साल गुजरी विया आहिनि इबादत खाने में इबादत पियो कयां हीअं रोज़ ॾिसंदो होसि जॾहिं तव्हांजो काफ़िलो आयो मुंहिंजी नज़र जॾहिं पई मां ॾिसां पियो जॾहिं शहज़ादो ऊंट ते सवारो हुयो अल्लाह अल्लाह शहज़ादे खे मां ॾिसी करे हीअं जो उठ जंहिं वण खां लंघे पियो त वण बि सलाम पिया करसि अमना साइण फरमाए थी जॾहिं पेट में हुयो वञा त वण बि सलामी कंदो बकरियूं बि पोयां हलंदियूं हो अमा फरमाए थी जॾहिं पेट में हुयो जबल ते चढ़ा त कप वांगुरु नरम अल्लाह अमा आमना फरमाए थी हूअ ते वञ पाणी अञा डोल में हथु विझां त पाणी मुंहिंजे पेरनि में पियो अचे बकरियूं पाणी पी ड्रओ पियूं कनि अञा ॿियूं बि मायूं जेका मूं सां गॾु बकरियूं चढ़न हलनि पियूं चवनि पियूं आमना एतिरो वक़्तु बि जेसीं ताईं असांजूं बकरियूं पाणी पीअनि डोलो ॾाढो ॾुखियो दौरो तूं आए त पाणी तुंहिंजे करे निकिरी थो अचे अल्लाह अल्लाह फरमाए थी वञा त मुबारकूं मूंखे बि मिलनि वण पिया शाम कनि ककर पिया शाम कनि अल्लाह अल्लाह उन राहिब चयो अबू तालिब जॾहिं तव्हांजो काफ़िलो अचे पियो मां हीअं जो नज़र कई इन शहज़ादे जे सिर खां वठी करे आसमान ताईं ॾिसां पियो त नूर जी लाट पई हले दादा तो सुभान अल्लाह चओ नूर जी लाट पई हले मां भजन ढूंढंदो किताब खोले पढ़े इहो तो चईज़ पंहिंजे मौसम यारे ची मोहम्मद गाल ॿुध कसम तई लात जो कसम तई उज़्ज़ा जो कसम तई जेको आहे सो तोखे मन्ना जो ये वॾा बुत हा काबे में पयल जो मक्के जा मुशरिक उन बुत जी पूजा कंदा हा मोहम्मद खे इम्तिहान ॾियण लाइ चई त कसम तई तोखे इन जो जेका ॻाल्हि पुछां सच्ची ॿुधाइजांइ नबी साईं फरमाए सुमा लात मन्ना तो उज़्ज़ा मांखे कसम न विझो मांखे उन्हनि खां नफ़रत आहे मां हिकु अल्लाह सां प्यार कंदो आहियां इत्तहदनी चवे तो अलाए केतिरा तौरात जा आलिम गॾ में 500 साल थी विया सजदा कंदे कंदे हिनड़ो शहज़ादो आयो अॼु मांखे तौहीद सेखारियूं पियो वञे नबी सही जी तारीफ़ तौरात में लिखियल मेराज वारी रात जिब्रील चयो सोना हिते तव्हां ईंदो वरी अॻिते हलंदे हलंदे हिक जाइ ते आयो साईं ते निमाज़ पढ़ो हुज़ूर निमाज़ पढ़ी वरी जिब्रील चयो सोना अवां खे ख़बर पई कहिड़ी जाइ पाण फरमाई असां तके न आहियूं जेसीं तूर सीना जबल हे वो जबल तई जाते मूसा नबी अल्लाह सां हम कलामी थी हो रब करीम अदा मेरा जो वॾो अब्दुल जब्बार वॾो आलिम न आहे मां पंहिंजे मदरसे में बयान कयो आहे मेरा जते मां सैयदना अबू बकर सिद्दीक़ जो शान बयान कयो 4 जुमा के में तभी न पियो खोले साईं साईं उज़ैर गुल साहब का पूछो आलिम बिया कारी बिया हाफिज बिया मेराज जी हदीस सभिनी का वडी हदीस हाणे इते आहे मदीने में हक़ न मदीने जी मां वज़ाहत कयां त यसरब शाहे साईं जा कदम लगा नालो मर्जी मदीना मुनव्वर बणजी हिते आहे जैसे तूर सीना जबल चाहे जबल इहो चाहे अल्लाह फरमायो मूसा जी मुझा मौला तूर सीना जबल दे जी करे 3 रोजा रख त तौरात ॾियां अल्लाह जे सच आई उहे 3 ॾींहं ज़ुल्क़ाद जा जॾहिं 3 ॾींहं पूरा थिए अल्लाह जे 10 ॿिया बि रख ज़ुल्हज जा 10 रख ॿिया बि चईंसि त हित जो मूसा ईसा
पंहिंजी इबादत खाने में वेही चिल्लो पचाए त मां तोखे इंजील ॾियां। अल्लाह नबी सही मोहम्मद करीम सदको वञासीं ईअं न चयो। जबल अरफा ते अच या नूर जबल ते अच या कारे सौर ते अच या कारे गिरा ते ना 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 मुझो साईं जिते जिब्रील होते अल्लाह अल्लाह मुझो साईं कार में कुरान कार में मुझो साईं मक्के में कुरान मक्के में अल्लाह अल्लाह सदको वञास मुझो साईं बदर में बीठो आ कुरान बदर में आयो मुझो साईं ओहद में बीठो हो कुरान ओहद में आयो सदको वञास मुझो साईं खुदा जी ज़ात जो कसम जाते अरब फरमायो जिब्रील ओॾे खणी वञ मक्के में आ त कुरान मक्के में मको छॾे मदीने वयो लैन मट हिकु दफ़े सदको वञास मां आशा जे बिस्तरे ते हुयो अल्लाह अल्लाह जिब्रील चयो अल्लाह तुझो नबी गार में हो त कुरान गार में बदर में हो त बदर में अल्लाह तो चयो त खणी वञेस हाणे त पंहिंजे बीबीअ जे बिस्तरे ते आशा सिद्दीका जे बिस्तरे ते रब खणी वञास या न खणी वञास अल्लाह अल्लाह ओ कंबर जा गैरतमंद मुसलमानो रब फरमाए जिब्रील जी रब्बे जलील या बीबी भी वॾे शान ईमान वारी थई मुंहिंजो मोहम्मद आशा सिद्दीका जे बिस्तरे ते आ त कुरान इते मोहम्मद खे ॿुधाए ॾाढा सुभान अल्लाह त चओ साईं जन आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिते मूसा आयो कॾहिं आयो न पारिया ॿुधो ॿुधो ही अचे मूसा जॾहिं तूर ते चढ़ियो चढ़ियो पियो अचे आवाज़ आयो फखला नालैक या मूसा फखला नालैक इन्नक बिल वादिल मुक़द्दस तवा ओ मूसा जुती लाए पो अचो ये वादी पाक मां अल्लाह पाण तो करे मां तो करे जुती ला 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 वादी पाक है सदको वञास मुझो मिठो मोहम्मद इल्म में भी आला अकुल में भी आला इल्म भी आला हो सही सवा लख नबियन जो इल्म गॾु कयो सदको वञास मुझे मिठे मोहम्मद जे इल्म के पुजी न सघंदा पढ़ियो कंहिं वटि बि न हो पर तौरात जा मसला भी हल कंदो हो इंजील जा मसला भी हल कंदो हो सबूर जा मसला भी हल कंदो हो मूसा के चई या मूसा फखलअना अलैक वा ला जुती वादी पाका माला हो ॻाल्हाए साईं जन मथे विया अकुल वारे माण्हू जो कम इहो थो हिकिड़ा माण्हू वरी ईंदा थी अकुल वारा माण्हू सोचींदा थी हिते जुती लाइणी आहे हिते लाइणी आहे वक़्त थी कीअं ॻाल्हाइणो आहे करे न चवंदा त अकुल बंदो सोचे ॻाल्हाईंदो आहे बेअकुलो ॻाल्हाए वरी पोइ सोची जे ईअं न चवनि हा न हे साईं जन वॾा अकुल वारा साईं जन जो जुती लाहियां यादि अची वियो मूसा तूर ते वियो हो त अल्लाह हो त जबल हो हेठि अर्श हुते चई लाहे अच मूसा हो कल्लम अल्लाह तकलीमा डायरेक्ट ॻाल्हाईंदो सुभान अल्लाह हिते नबी साईं फरमायो हुनखे चई त जुती ला हिते मां जो जुती छूंदो वञा अकुल में हलाऊं न साईं जन जीअं अर्श ते पहुता न त जुती लाइण जो इरादो कयो जुती लाइण जो इरादो क्यों आवाज आयो जानी जुती न लायो तव्हां जुती सूदा हलिया जो साईं मूसा के चयो फखलअना अलैक इन्नक बिल वादिल मुक़द्दस तुवा साईं तो मूसा के चयो त जुती लाए वादी पाक ही त तुझो अर्श अल्लाह सदको वञाए मदीने वारा साईं सल्लल्लाहु अला मुहम्मद सल्लल्लाहु वसल्लम अल्लाह फरमाए मुझा जानी हो मूसा हो तू मोहम्मद हो सोना मूसा का जुती लाराई से इन जबल ते असा जो नूर लगे मूसा जा कदम लगन त मूसा जो दर्जो वधे ओ मुझा जानी तवा जुती सुदा जो तवा जी जुती मुझे अर्श के लगे मुझे अर्श जी सीनत यहाँ वधे तने अल्लाह वारे चयो कुर्ब मूसा और है कुर्ब मुहम्मद और है उर सीना और है
عرش معلا اور ہے دانی دانی گورو وہ بھلو زور جنو تو پہ اگے تے لوگو تھوڑو کن دوست بھی پورو آواز نہیں دو ہن گھنا رکھیا تے نہیں کرے چا وہ ایکلو بند کر ایکلو بند کر وہ متا صحیح ہے سائیں ددرے تے وہ بند کر ڈاڈا سبحان اللہ چو محبت سان تھا چو موسیٰ آیو تور تے دسی کرے جنے اللہ جیسا موسیٰ ماں اللہ تو گانا آئے جاگو نا وہ موسیٰ جو مجھا اللہ تجھو آواز کے لو بھلوا تجھو دیدار نہ کے لو مزیدار ہوں دو رب ارینی رب ارینی اللہ تجھو آواز کے لو بچھوا مولا کریم سونا آواز بھلو تجھو دیدار والائے کے لو مزیدار ہوں دو رب ارینی مجھے پانچو دیدار کرائے دیدار کرا آواز آئیو لن ترانی نانا لن ترا نتینو موسیٰ نتینو او جی اللہ ہمارو جو چوے مولانا محمد عبد الشکور آئے گلو پورما کے بچے تمہا مولود اٹھائیوں کے بھی بدائیو ماما تچائے مالا حلی منتاز اللہ ساری نے باگوالا کر ہوں چورا یار نے حلی سے لئے کیڑو تجھے کاوڑ نہیں آکیلو قرب تجھو پیار دلائے چاہوں دو بدو تو نا کہ مالا آلے ٹھائے اللہ ڈاڑی گوڑائی ویٹھو آن تبھی قرب کئی ویٹھو دائی نماز تے نتو اچے تبھی قرب کئی نتا صدرہوں تبھی قرب موکلی ماں کرتا صدرن تبھی نہ صدرے وری کرو نہ تبھی نہ صدرے اڈائی مہینہ می ہوا سائی من نہ من صدرن برن زانی زنہ نہ چلی چور چوری نہ چلی ویاجی ویاج نہ چلیو اللہ گلا کورا گلا کوری نہ چلی بے حیائی نہ چلی آئے کامڑے ویٹو ہاں سے نہ مانی بند کہیں نہ پانی بند کہیں نہ کھیر بند کہیں نہ ماں کیوں سائی سوبہ کھائیں نارا کیوں کھائیں کس میں جا توام کھائیں کاوڑائی ویٹو ہاں سے تبھی قرب کئی ویٹو دائی چھے تجھے کاوڑ میں آکے لو قرب تجھو پیار دلائے چاہوں دو تجھے حجاب میں آکے لو حسن آئے تجھو دیدار دلائے چاہوں دو یہ رب جو حجاب آسمان نٹم کے اللہ نظر آئیو آسمان کے چانوارو اللہ چندر کے چاندروں کی نینوارو اللہ سجہ کے روشنی نینوارو اللہ ستارن کے سونگنے نوارو اللہ زمین کے ویکر نوارو اللہ جبرن کے مضبوطی نوارو اللہ اے گلن میں اللہ پوکھ میں اللہ لوسن میں اللہ سبزن میں اللہ پٹاٹن میں اللہ نظر کرد چماٹن میں اللہ نارگی میں اللہ کیلن میں اللہ جانے دو نظر کیا تکے تو جمائے آؤں تم آؤں سا تم شجرتہا ام نحن الموسعون رب تو فرمائے تہاں تا اچھلے آئے پیدا کہیں کہو وہ ماں نظر کہیں تا رب تو ماں نسان تو لوسن چھٹ پہ آیا سے پیدا تو کہو لوسن میں اللہ سبزی میں اللہ وانگنا میں اللہ وری جو نسان تو انتم تخلقون ہو ام نحن الخالقون اٹھی اما جے شادی اما کنا قدر آئے انہیں انسان کے پیدا کروانا بیان رب تو فرمائے وہ مانے تمہیں ایک اترا مانوے جاؤ با اکیوں با کن ایک نکو بچہ با خدانو یہ سب ساگ ہر کہیں شکل جدا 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 کوئی بھی نہ ملے رب شکل ٹائے ٹائے تکون یہ حسن کیلا سوہنا بیٹھا ہو تو بھی نظر کما کہ اللہ بیو نظر جے انہیں نظر کر اللہ بیو نظر جے یہ رب جو حجاب چھے تو تجھے حجاب میں آکے لو حسن تجھو دیدار دلائے چاہو دو رب جو دیدار موسیٰ فلما تجلا ربہو للجبل موسیٰ اسا جبل دے پر نور تا سجو نسے سے نسی میں تبو ساکھ میں سنے جی جو جبل دے رب جے نور جی تجلی آئی خر موسیٰ صائقہ کلیدو
बेहोशी होती जे काल सुबहानक ता भी डाले जो डाडा आल सुबहानक मौला तुझी जात पाक सही ये तो तुलसी ना बड़ी सवारी आई थी इकली जाए ते आया साईं ते भी नमाज पढ़ो लता पूछे तो आका खां तो गुलाम पूछे रे कावड़ न तो करे इते मुरीद ने मुर्शिद का सवाल करे तो ब्यारी अगे ही डंडो वाली मगे तो पाल साईं के सजी खबर आ वो सजी खबर दस बाकी चावल ने तो बूचू साईं के खबर काले कूड़ा आलिमुल गैब केला डाडा करायो शुक्र क्यों उलमाए हक हक वाला आलिम मिलिया तव जे मखलूक का तहां जो ताल्लुक कोन आहे एक खालिक सां जोड़ायो आहे मिट्टी खाई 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 सब चट थी वने अने मानो के तो मिट्टी खाने बागा ना घर जा तो मिट्टी खाए जाहिल अल्लाहु अकबर हुजूर नमाज पढ़ी जिब्रील चयो सोना केड़ी जाए चई असा के खबर ना है जे ढोली नूरी ऊ मिन आयातिना असा मेरी शरीर ने खानी बाजू ये तूर सीना थई ये मदीना थई ये बैतुल लहम दा जता ईसा नबी जाओ ईसा अलैहिस्सलाम बीबी मरियम जो पुत्र बीबी मरियम इमरान जी न्याणी हन्ना जी न्याणी यो दवरी की सोल्डर को आवदो बीबी हन्ना पास बासी मौला मां के पुत्र ने मां तुझे घर जे हवाले कंदस धी जमी पई वलई सज़कर कलंसा सैन्यानी पुत्र जेड़ी त न थई रब फरमायो व इन्नी सम्मैतुहा मरियम अन्ना घबरान इन जो नालो मरियम रखिया बीबी वडे शान ईमान वारिया दादा न चो न वडी खणी आई बैतुल मुक़द्दस बारा ने वडो वाक्यो खणी आई केर पाले से साईं नबी अबी रंदा वली जे कलम उछलो जनो मच्छी अमनु मथे हले मोडई वो पाले सबनी उछला सबनी रोडी हल्या ज़कर अलैहिस्सलाम जो बीबी मरियम जो मासड़ो संग में उनो पालींदे बैतुल मुक़द्दस में कमरो ठाराए परी तो वरी इतराज क्यों बाबा छोकरी कराईंदास वडा मसला बहरहाल बोरही कमरो ठाराए नहीं सिमानी दई हलियो विंदोस खुदा जी जा जो कसम ओ मुसलमानो हिकड़े ॾींहुं दरवाजो बंद कयूं हलियो वयसि हिकु ॾींहुं ॿ ॾींहं टे ॾींहं गुज़री विया ख्याल लही वियो जीअं जो आयो यार छोकिरी त मरी वई हूंदी चाबी मूं वटि छोकिरी अंदरि रोणंदो आयो ॻाल्हि पंहिंजी नथो कयां क़ुरान में लिखियल कंबर वारो तव्हां ॾाढा सुभान अल्लाह चओ त मां अल्लाह जो क़ुरान पढ़ा फरमाईंदा कुल्लमा दखल अलैहा ज़करिया المحراب वजद इंदहा रिज़्क़ा क़ाल या मरियम अन्ना लकी हाज़ा क़ालत हुवा मिन इंदिल्लाह इन्नल्लाह यरज़ुक़ु मन यशाअ बिग़ैरि हिसाब देखो दादा सुभान अल्लाह चे मदीने वजे जो नबी दर खोले मेरा छोकरी मरी वही हुई अइया जो खोले लिसे सुभान अल्लाह बीबी मरे मुसल दे वेठिया अन मुदायदा मेवा प्याथस नंढड़ी चली ये दर बंदिश शक्ति सही है आखिर मजबूर थी पूछेस तो या गाल कुरान बुधाई चैया मरियम ओ मरे नंढड़ी अन्ना लगे हाजा ठिकाना हुआ जवेसी तो का विसरी वही हुय में पर उन साईं के याद होयसि ओ ज़करिया मां के उन न थई जेको बग़ैर हिसाब किताब जे रिज़्क़ ॾींदो आहे कंबर वारो न हिसाब करे न किताब बिना हिसाब किताब जे रिज़्क़ ॾियण वारी ज़ात कहजी
या बीबी मरियम वडी थी दी वई कुरान में सूरत जो नालो मरियम अल्लाह फरमाए वज़कुर फिल किताबि मरियम ओ मुजा जानी मुजा हबीब करीम आए बीबी मरियम जो किस्सो त ॿुधाइन रहंदी कमरे में हिकड़े ॾींहुं पंहिंजे कमरे मां निकिरी करे हमाम जे तरफ वई हीअं जो ॾिठई नौजवान हसीन जमील शहजादो पियो अचेसि हीअं पया हयादर कुंवारी छोकिरी पर्देदार ॾिसी करे हक़ल ॾी चवेसि क़ालत इन्नी अऊज़ु बिर्रहमान बिका इन कुंत तक़िया खबरदार मां अल्लाह जी पनाह थी घुरां एॾे काॾे थो अचे मुंहिंजे कमरे ॾे हयादार आहियां पर्देदार आहियां नर पखी भी हेॾे न ईंदा आहिनि तूं कीअं थो अचे बीही रहो हिते चवेसि थो मरियम घबरा न इन्नमा अना रसूल रब्बिक लिअहब लक गुलाम ज़किया मरियम घबरा न मां ॿियो माण्हू न आहियां अना रसूल अल्लाह जो पैगाम खणी आयो आहियां छो आयो छो के गुलामन ज़किया तो के पाक पुत्र जी मां बिशारत ॾियण आयो आया बीबी मरियम ने छा तो चई पुत्र मांखे जी हा के निकाह आहे न मुर्स आहे चई न खराब आया न बुरी हा न पोकीअ पुत्र थींदो पुत्र जी बिशारत ॾिनायो न मां बुरी न कंहिं मर्द खे ॾिठो आहे न मर्द मूंखे कंहिं ॾिठो आहे न कंहिं हथ लाथो आहे न मूंखे मुड़ुस आहे न निकाह पुट दीदी चवेसि थो काल कज़ालिक काल रब्बुक सदको करीम अल्लाह कुदरत पे ॾेखारे वधे अबू अम्मा कोन्हे पैदा करे ॾेखारे मां वरी तव्हांखे अबू अम्मा ॾेई पैदा करे ॾेखारे हिते माउ पीउ कोन्हे ॾिसो कीअं थो पैदा कयो सदको वञे मुंहिंजा मौला करीम हा ॾेखारे मुशरिक हूंदो आहे अल्लाह चए तो काल कज़ालिक काल रब्बुक मरियम बस रब जो हुक्म आहे त पुट थींदई फूक जो ॾिनईंसि फहमलतो हमल उन ताईं 9 महीना न रहियो 9 महीना भी पेट में फूक जो न पेट थी वियो सूर शुरू थी तकलीफ़ अची वई हयादार पर्देदार माई काॾे वञे पाक घर में पई रहे खुदा जी ज़ात जो कसम निमाणी न्याणी हयादार पर्देदार हीअं कमरे मां निकिरी थोलो पाक हो फिटल हीअं निकिरी करे खजीअ जे हेठां वेही रही न नानी न मासी न चाची न भेण अकेली कुंवारी छोकिरी पेट थी वियो परेशान थी वई है उन भी लगी भुख भी लगी खजीअ जे सुके तर ते टेक ॾेई निमाणा नेण खणी चेती या लैतनी मितु क़ब्ल हाज़ा व कुंतु नसियम मनसिया हाय अफ़सोस न ॼमा हान सूर ॾिसां नंढे हूंदे मरी मिटीअ में मिली वञा याने चेती मुंहिंजी अम्मा मूंखे ॼणे ई न अल्लाह एड़ा दुख जा लफ़्ज़ जो चई रब फरमास मुंहिंजी बानणी छा खपई मुंहिंजा मोल उन भी लगी भुख भी लगी रब फरमायो घबरा न फनादा गामियो तहतिग अल्लाह तहज़नी कद जाल रब्बुक तहतक सरिया ओ मरियम जे ज़मीन ते वेठी बोरिंग वारो न अचे खोडर न खणी अचो आंगुर सां खोटड़ो ॾे रब फरमाए तदो ऐं मिठो पाणीअ जो चश्मो थो ॾियो वहुसी इलैक बिजिज़इन नख़लत तुसाक़ित अलैक रुतबन जनिया जे खजीअ जे सुके थुड़ के एक वेठी मरियम लोडड़ो त ॾेसि अण ॿुधाए तूं ताज़ो ताज़ो खार कूड़ी दो पुट भी ॼमी पियो पाणी भी आयो खारक भी आयो रब फरमाए फकुली वशरबी वक़र्री आईना खा भी
बीवी उठ के ॾिसी करे पंहिंजा नेण बि छोर मुंहिंजा मौला उञ वई बुख वई उठ अची वियो पर क़ौम जा मेण त मरन मुंहिंजा रब फरमाए मन में घबरा न साॻो रब आया वो तोखे बंदि करे वियो ज़करिया बिना मौसम जे मेवा ॾिना हुयाम हाणे बि त साॻो रब आया हाणे भई मां तरयन मिनल बशर अहद वक़ूली इन्नी नज़रतु लिर्रहमान को माण्हू ॾिसे थो ॾे अचे उन सां ॻाल्हाए जाए न सऊबन ॻाल्हाइण खां रोज़ो रखजांइ ॻाल्हाईंदी फासद जॾहिं तो रोज़ो रख चइजांइ मूंखे ॻाल्हाइण जो रोज़ो बाकी जेको माण्हू अचे तो पानी पियो खार का खाओ इन्नी नज़र तो लिर्रहमान मां रहमान जो नज़र कयो बाव चयो त इन्नी नज़र तो लक माफी बदनी मुहर्ररा मां चयो त पेट में ॿार बास दी बास ऐं पुट ॾे त तुंहिंजे नाले ते ॾींदमि मदरसे में ॾींदसि इते रब तो सेखारेस माण्हू मिलनी उनके जय जय खार का खाओ पानी पियो इन्नी नज़रतु लिर्रहमान मां रहमान जो नज़र कयो आ जो नज़र भी अल्लाह जो त न्याज़ भी हलायो नज़र भी अल्लाह जी त न्याज़ भी बाकी नाले ना अल्लाह जे नियत इमाम हुसैन जे कर खाईंदासीं नाले ना अल्लाह जे नियत पीरन पीर जे खाईंदासीं नाले ना अल्लाह जे नियत कलंदर खाईंदासीं पर नज़र भी इबादत था न्याज़ भी इबादत था न्याज़ मंदी माना न्याज़ में अदा मां न्याज़ में ये बाऊ भी न बदला की इन उम्मत में बाऊ बदल भी जायज नहीं तासीम जो सजदो भी इन उम्मत ते हराम अजन ते जायज हो यूसुफ अलैहिस्सलाम के बाहर कंदा उन जायज हो असां उम्मत में इन उम्मत में ना है सजदो कंजो रुकू कंजो चिम्मे चिम्मे मर्रा हलो ताहो अल्लाह अकबर कौम भजंदी आई जेतरा बात ओतरियूं ॻाल्हियूं मसलो ये फिर ना पैसा में गॾु थींदा हुया गॾु थींदा हां हेचा हेचा ये मारे पारड़ो खणी वेठी आहे ये वॾी ॻाल्हि आहे न कुंवारी घर भलो इमरान अल्लाह जो वली हे इमरान ना हरामी मत समझो वो अल्लाह जो वली हो इमरान इस कालत इमरान तो इमरान मां उनजी भली ए घर एडो भलो हो जो हारून अलैहिस्सलाम जो भेण पई सरी हारून अलैहिस्सलाम की भेण नहीं या गाल काते लिखला जो कौम वारा बचन या उक्त हारून मां कान अबू के मरासो व मां कान तो उम्मु के बगिया ओ हारून जी भेण तुझो पी भी भलो तुझी अम्मा भी भली छा करे छड़ी बिना मुड़स जे पुट खयूं आई असां कौम जो नक कपाए छड़ी रब चयो त ॻाल्हाए जान इशारो ॾिनई चेती ॻाल्हाइण खां रोज़ो अफ़ा अशारती लई कालू कैफ नुकल्लिमु मौ कान फिल महद सबिया मूसा न ॻाल्हायो इन पींगे वारे सां ॻाल्हायो अल्लाह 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 कंबर जा खयूर मुसलमानो अॻे ई कावड़ियल रहंदो कावड़जी हिकु कमु कयो अथई कंदो बिना मुड़स जे पुट खणी वेठी वरी चवे थी ॿार सां ॻाल्हायो इहो ॿार ॻाल्हाईंदो कीअं पर मां अॼु ताईं कंहिं बि ॿार न ॻाल्हायो हाणे कीअं ॻाल्हाईंदो हिते रब चयो मुंहिंजा ईसा उथी न तुंहिंजी अम्मा ते तोहमत लॻी वई अम्मा ते आङिरियूं खजी वई उथ न हाणे पंहिंजी अम्मा जी पाक दामनी पाण बयान कर ताज़ो चावल ॿार हीअं वेगी रहियो क़ुरान इहा ॻाल्हि ॿुधई कौम वारनि खे पुछ मुंहिंजी कौम वारो मुंहिंजी अम्मा खे मेण न ॾियो मुंहिंजी अम्मा गंदी न अथव मुंहिंजी अम्मा खराब न अथव इहा ॻाल्हि क़ुरान लिखी आहे कौम वारनि खे छा पुछ ॾाढा सुभान अल्लाह चओ त मां अल्लाह जो क़ुरान पढ़ां फरमाए त क़ाल इन्नी अब्दुल्लाह आतानी अल किताब वजअलनी नबिया वजअलनी
मुबारकन आइन माकुत औसानी बिस्सलात वज़्ज़कात मा दुम्तु हय्या व बर्रम बिवालिदती। देखो ना सुभान अल्लाह चे मूसा गडो मदीने हले इन्नी अब्दुल्लाह तादो जावल बाहर गालाए वनो वसलो ताजो भी कला के जो भी ना वही रहे इन्नी अब्दुल्लाह अल्लाह जो मानो सुभान अल्लाह आतानियल किताब वजालनी नबी अमर रब किताब नाज़िल कियो अम वडो थी नबी थी नु तहाने वजालनी मुबारकन मां जाते भी वजा अल्लाह मुखे बरकत वारो कयो औसानी रब माखे वसियत कई आ बिस्सलात नमाज पढ़ा व ज़कात दिया जिस ते जेरो हा ऐं मां जेसी ते जेरो हा त पाजी अम्मड़ जो भी अदब कया न तो जे सुभान अल्लाह साईं दे लो नमाज पढ़ो ही बैतुल्लाह मुतव अले वरी अॻिते हलिया ऐं हलो मेराज वॾो ऐं त सैर तो हले न मेराज त मथे आ मेराज त मथे आ न हे त सैर आ हे जाया ये जा अइया वरी बैतुल मुक़द्दस का जरे परे आसमान ते ने विच ते वरी ॿिया वाक़िया ॾेखारियो वॾा वाक़िया साईं फरमायो हिकिड़ी जाइ ते आयासीं वॾी ख़ुशबू पई अचे जिब्रील जन्नत में पुॼी वियासीं सही न जन्नत यहाँ परे साहिब सही तू हलऊं था मिस्र जो शहर क्रॉस कयूं मिस्र जो शहर वो मिस्र में जी खुशबू सही का औरत जी कब्र ये हदीस में वाक़िया लिखिया बीबी मशाद जो नालो हो फिरौन जे घर में नौकरानी आसिया बीबी त सरेआम ईमान आंदो हो मूसा अलैहिस्सलाम जे मथां हुई फिरौन जी ज़ाल फिरौन चयसि आसिया मां त वॾी दावा कई आहे त मां रब खां वॾो चवे थी भागा चंड तूं रब काथे आहीं रब त उहो आहे जेको खाइण खां बि पग पीअण खां बि पग निंड खां बि पग हिन क़ुर में फरमायो हुव युतइमु वला युतम मुंहिंजो रब त उहो आहे जेको ॿियनि खे खाराईंदो आहे पाण खाइण खां पग मुंहिंजो रब त उहो आहे जेको ॿियनि खे निंड कराईंदो आहे पाण ऊंघ खां बि पग इहा ॻाल्हि काथे लिखियल सुभान अल्लाह चओ त मां अल्लाह जो क़ुर पढ़ा फरमाईंदा अल्लाह अल-हय्युल क़य्यूम ला तख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फिस समावाति व मा फिल अर्द मौज़ल्लज़ी यशफ़उ इंदहु इल्ला बिइज़्निही यअलमु मा बैन अयदीहिम व मा खल्फहुम वला युहीतून बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सिय्यु समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा व हुवल अलियुल अज़ीम। और तो चाहे थकजी पियो आहे अल्लाह वो आहे जेको ॿियनि खे निंड कराईंदो आहे पाण पाक हिंदुर जे सतन क़िस्म जा ताम ईंदा हा बादशाह जी ज़ाल ही बुहारी ने ॾींदसि शादी चई न मञींदी मां बंदि कयोसि मानी बंदि पाणी बंदि शादी चई न मञींदी मां किल हणोसि किल ये भित में लेट आहे ये ज़मीन ते हेॾो बि किल हेॾो बि किल हेॾो बि किल ॼंगूं भॼी पियसि ॿाहूं भॼी पियसि न मानी न पाणी अखियूं लड़ा ॾेई वई चप सुकी आहे निड़ी सुकी वई करोड़ पत्थर के मेरा शादी ते आसिया गालाए नथी दिल मां दाह थी करे मौला करीम सां पई गालाए ॾाढा नथा चओ कैसा भी गालाए अल्लाह कुरान में मिसाल बयान फरमायो अथसि अलाए कहिड़े ज़माने जी माई मूसा अल्लाह फरमाए मुंहिंजा जानी छा पई चवे छा पई चवे अल्लाह फरमाए मुंहिंजा दिल पर मूंखां जन्नत पई घुरे
या गाल काथे लिखल काथे वो सुभान अल्लाह चौथा कुरान पढ़ा फरमाइंदा वज़रबल्लाहु मसलन लिल्लज़ीना आमनू इम्राअत फिरऔन इज़ क़ालत रब्बि इब्नि ली इंदक बैतन फिल जन्नह किरमा पानी हारे चवी थी मुझा मौला करीम फिरौन जुल्म जी इंतहा करे छड़ी जंगू वयूं बाहू वयूं पानी न मिलियो उन चप सुकी वई ज़बान गलण का भीजी वई निड़ी सुकी भैया दिल में दाह दी गया मुझा मौला बंगला न खबन मारियो न खबन बैतन फिल जन्नह नरो कमरो दी घुराए जन्नत में नरो घरो दी घुराए अल्लाह दिल में दाह पई करे अल्लाह फरमायो आसिया घबरा न आखे मोटनो तू जो कमा त जन्नत जो मारी हुनर मा अल्लाह जो कमा बीबी मशाद दिल में ईमान आंदो मशाद बीबी नौकरानी बारन के फड़ी दी ही तड़क कराई दी दिल फिर जलीला भागो चंद्र अल्लाह तो सलाह महमूद का अल्लाह तेरी माना दुआ पर एला न करने की ताकत नहीं बांधली फ्रीडी दे दी दे बेसाख का लफ्ज़ निकली वैसे अल्लाह अकबर भजन दी बाबा बाबा वो मशाता ना हाँ अल्लाह अकबर का नारा थी गए फिर जो नारा बकवाला आला कमाया बेकर अकबर आला अकबर गाल सागिया चले बच्चे नन्हे छोकरो भी उस बार मशात साईं मुखावदी का को अल्लाह ॾिठो अथई छा ॾिठो अथई मुखावदी का को अल्लाह आए उन जा नारा पई हणे वाह माई वाह सुभान अल्लाह सामू बादशाह वाह फिरौन ज़ालिम चवे जी फिरौन गाल ॿुध राज़ लिखियल हो त लिखियल हो खुलियो आ त पोइ लिकाईंदसि न पारियां त हिक ख़बर मूंखे ही बि मुंहिंजे मौला करीम खे हुई ये हाणे खुलियो आ त ॿुध फिरौन तू रबो नाई रबो जेको तुझो भी अल्लाह मुझो भी अल्लाह मूसा नबी जो भी अल्लाह जंहिंजो लक़ब अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन कावड़ जी वयो हमरा जो नको कप जी वयो वाहे बारियो तनूर वाहे भाई तैयार नहीं तेल भी नहीं बाहिर नहीं चच के भयो विजास मनींदिया या विजास न में चेदी परवान आए बली साल पर रब सा के शरीक न कंदस वाह माई वाह मूसा जे ज़माने जी अजो कल में पाण वाला जा कम ही न थल मूसा अलैहि सलाम जे ज़माने जी माई ये और इते दी जे मैं साल मोहम्मद मा तो के अल्लाह दी बयान ठुक ते अल्लाह जेडे खबर चे न मनी दी सा बचड़े वालो ये पुटड़ो खणी करे तय में विधई ये बो नंगड़ो बचड़ो टच के जी पकुड़न वारो पकुड़ा कंदो अम्मा ही आंड्रावरी वाद में आए नेण वही पिया फिरौन चयो त नरम थिया हाणे पुट दो सड़े अंदरा तय मां आवाज आयो ओ मुझी अम्मा घबरा जाए न फिरौन से जुल्मन का तंग थी करे अम्मा फिरौन के रब करे न बन जाए अम्मा ये बाग न दई बाग दई तू भी हलिया जवारी रात में बुधाए जिब्रील नबी से के सही न माया के भी खड़ी तय में विदई भई मां पुट कोला थिया खड खड़ी पूरी ये उन मुवहिद तौहीद वारी माया जी कब्र जेमा जन्नत जी खुशबू पई अचे हर एक अल्लाह बैतुल मुक़द्दस में पहुंचा 1.25 लाख नबी अगे बीठा उन चाचो आ गया मां तो ये चवा ना
साबित भी करूं हदीस में। आ गया भलियाए जीवाए उर्दू में कराए अरबी मरहबा न तो चे हो रहा तो चे मरहबा बिल अख साले वन नबी साले उठी बीटा से भली है सजा भा नबी साले भली है सदको वजाए मदीने जे मीर इमामुल अंबिया तुझे शान ईमान जे मथा अल्लाह सबनी हाथ मिलायो मरहबा साईं भली है असा जा भा नबी साले एकड़े चयो मरहबा बिल इब्न सालेह वन नबी साले भली है ओ मुझा पुत्र नबी साले भली है पान फरमायो आए सहाबा चंदा या रसूल अल्लाह यो केर हो जंदा के पुत्र सॾो पान फरमाए मुझो जद्दे अमजद मुझो ॾाॾो मुझो अबो इब्राहिम अलैहि सलाम हुयो जे काबतुल्लाह जे तामीर खां वांदो थी करे दुआ घुरी हुई गुरमू जी कई आओ पान फरमा अन दावत इब्राहिम व बिशारत ईसा व इब्राहिम नबी जे दुआ जो असर ईसा नबी जी बिशारत आया जो सुभान अल्लाह ए 20 तारीख के सब जल से नहीं दो वही तो शुरू करूं बस 11 बजे मुझे आएगा हाने साल 3 बजे देने भी 11 बजे जी इतो शुरू कर दो जिंदगी रही तो मुलाकात कभी वमा तौफीकी इल्ला बिल्लाह रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम तुब अलैना या अल्लाह साईं सही हाफिज उजर गुरु साहब जे इन कायम कर मस्जिद ईमान बाबुल इस्लाम मदरसे के या क़यामत आबाद फरमा इन महले वाले ने मता रहम फरमा करम फरमा जिन दोस्तन इन जलसे में जानी माली दान क्यों उनके माल में रिज़्क में उम्र में सेहत में बरकत फरमा इन जे कदम कदम कबूल फरमा अल्लाह पांजे इस्म आज़म ने मुहाबे बिनी जहान जो भलाई नसीब फरमा बिनी जहान जे बुराइन ए तकलीफुन का बचा इन दुनिया में इस्लाम सा ईमान सा एहसान कामने सा खातम बिल खैर दे अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मौलाना मुहम्मदिन सलातन तुनजीना बिहा मिन जमील अहवाल वल आफात व तक़दी लना बिहा जमीअल हाजात व तुतहिरुना बिहा जमीअ सय्यात व तरफउना बिहा इंदका अल दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गायात मिन जमील खैरात फिल हयात व बअदल ममात इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर सल्लल्लाहु अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद।